इन हेडलाइंस न्यूज़ लाइ असां सां ताउन कयो आहे। Visit us today or contact us now to secure your dream office at सिंध हाई कोर्ट में बल्दिया साने केस में हमाद सिद्दीकी ऐं ॿियनि रूपोश जवाबदारनि जी गिरफ़्तार न थियण बाबति ॿुधणी। आईजी सिंध सूबे मां रूपोश जवाबदारनि बाबति रिपोर्ट अदालत में पेश करे छॾी। आईजी सिंध पारां पेश कयल रिपोर्ट में चयो वियो आहे त सॼे सूबे मां 50,058 जवाबदार रूपोश आहिनि। रुगो लाड़काने डिवीजन में रूपोश जवाबदारनि जो अंग 23,000 खां वधीक आहे। अदालत पारां रूपोश जवाबदारनि जा सुञाणप कार्ड ऐं बैंक अकाउंट्स मुंजमद करण जो हुकुम। जस्टिस के आका चयो त रूपोश जवाबदारनि खे गिरफ़्तार न करण बि संजीदा ॾोह आहे। रूपोश जवाबदारनि खे गिरफ़्तार करण अवां जी ज़िम्मेवारी आहे। हू ॿिए आईजी जो इंतज़ार न कंदा। निगरान वज़ीर आज़म अनवर हक काकड़ जी सदारत हेठि वफ़ाक़ी काबीना जो अहम इजलास थी रहियो आहे। इजलास में मुल्क में अमन मुआशी ऐं इक़्तिसादी सूरतहाल जो जाइज़ो वरितो वेंदो। मुल्क अंदरि थियल ताज़ी दहशतगर्दी ते गौर वीचार कयो वेंदो ऐं अमन जी सूरतहाल बहितर बणाइण जे लाइ अहम फ़ैसिला पिणु कया वेंदा। निगरान वज़ीर आज़म पंहिंजे परॾेही दौरनि बाबति बि काबीना खे एतमाद में वठंदो। तहरीक इंसाफ़ चेयरमैन जी ज़मानत वारे 9 दरख़्वास्तुनि ते फ़ैसिलो ॿुधायो पियो वञे। इस्लामाबाद हाई कोर्ट जे चीफ जस्टिस आमिर फारूक ऐं जस्टिस तारिक महमूद जहांगीरी फ़ैसिलो ॿुधाईंदा। कॉज़ लिस्ट जारी कई वई। सेशन कोर्ट ऐं दहशतगर्दी टोड़ अदालत पीटीआई चेयरमैन जे पेश न थियण ते ज़मानतूं रद्द करे छॾियूं हुयूं। सुप्रीम कोर्ट में बिजली बिलनि में फ्यूल प्राइस एडजस्टमेंट ख़िलाफ़ 1090 दरख़्वास्तुनि जी ॿुधणी थी रही आहे। चीफ जस्टिस काज़ी पाइज़ीसा जी सरबराही में 3 रुकनी बेंच ॿुधणी कंदी। पनियाकल जे कच्चे में मुबैना पुलिस मुक़ाबिलो हिकु ॾोहारी मारिजी वियो। एसएसपी सखर इरफान समूद चुनाए त पुलिस मुक़ाबले में मारिजी विया सावर सुखाड़ी रहीम यार ख़ान राजनपुर घोटकी कश्मोर ऐं सखर में केतिरनि केसनि में घुर्बल हो। जानू इंढड़ जे मारिजी वञण खां पोइ संदसि टोलो सावर सुखाड़ी हलाईंदो हो। टंडे गुलाम अली वेझो हाजी सावण स्टॉप वटाण ॼातल पीड़ितनि जो लाश पुलिस लाश तहवील में वठी अस्पताल मुंतक़िल करे छॾियो। ऐं वर्ल्ड कप 2023 लाइ भारत में मौजूद क़ौमी क्रिकेट टीम पंहिंजी ॿी वार्म अप मैच सुभाणे ऑस्ट्रेलिया ख़िलाफ़ खेॾंदी। क़ौमी टीम जे रांदीगरनि तरफ़ां भरपूर प्रैक्टिस।